सब झन ला जय जोहार संगवारी हो। अउ मोरो तरफ से सब झन ला जय जोहार हो। त संगवारी मन, आप मन के लिए एक ठक बहुत सुघर मैसेज हवय कि हमन के वीडियो म जे पांच व्यक्ति सबसे पहली मैसेज करही, ओमन के नाम ला हमन अपन वीडियो के लास्ट म लेबो। अउ सुनो संगवारी हो, जे मन अपन नाम मन ला हमन के वीडियो म लेवाना चाहत हे कैरेक्टर द्वारा, ओहू मन हमन ला कमेंट करके बता सकत हे। अउ जे मन अपन कहानी हमन के वीडियो म बनवाना चाहत हे, ओहू मन हमन ला कमेंट कर सकत हे। हमन ओहू मन के इच्छा पूरा करबो। त संगवारी हो, वीडियो ला पूरा लास्ट तक देखिहा, अउ लास्ट म लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे झन भुलाहा। तो बोलो जय जोहार। अरे ये टुरी कतका टाइम के बस चढ़ गे हों कहत हे, लेकिन अभी ले नइ आए जी। हाँ? ओहू टुरी त निच्चट मटमटी, कहूँ कर मटमटात झन होही। दीदी, मैं आ गे हों वो। कतिक ले रुक गे रे, कतका टाइम के अगोरत हवं। ये निपोरहा बस वाला एकदम धीरे धीरे चलात रहिस हे वो। धर के थुथर नइ देते निपोर के ला। बस आए के समय कतका टाइम हो गे, निकल गे, अभी ले नइ आ रहा तुमन। काय करबे दीदी, आने बस मिलतिस उही म चढ़ जातेंव वो। ले ले, बने करे, आ तो गे हे ना सुघर सुघर। मैं तो सुघरेच हंव। हाँ? ओसने नइ कहत हंव रे। बने बने आ गे हे ना, कोई तकलीफ तो नइ होइस रस्ता म? नहीं दीदी, ओसने बात तो नो हे, लेकिन होइस भी होही ना, त मोला पता नइ। निच्चट जोटली अस रे, तहूँ कुछु नइ जानस। अरे, ओह कोन ए रे? भौजी के बहिनी थोरी ए, ही कहत रहिस हे। ओ अच्छा, होही निपोर। चल जाबो घर कोती। हाँ, हाँ, चल दीदी, हाँ। अरे जा कहिस रे, भौजी के बहिनी आहे। का हो गे बे, अति खुश काबर हस रे? अबे भकनन, तोला एक ठक बात बतावं। अबे ओसना ओसना तो हम सुने तक तक आ रखन, बता ना बे। भौजी के बहिनी आहे। का? भौजी के बहिनी आहे? त ओमा हमन का करबो बे? निच्चट जोजवा अस तहूँ ह बे। ओमा का जोजवा बे? भौजी के बहिनी तो आहे ना, अउ कुछु थोरी आहे। अबे ते समझत नइ अस बे। अबे तेरी पागी मारूं, चल समझा, समझा, चल। ध्यान से सुनबे हे। भौजी के बहिनी आहे, पतली कमरिया ओकर। का पतली कमरिया ओकर? हाय, हाय, हाय। तब तो भकनन ओला पटाही, पतली कमरिया ओकर। त का हमन कांदा धरबो बे? अरे तुमन जेला पावा तेला धरा, मैं ह पटाहां भौजी के बहिनी। हावय पतली कमरिया ओकर, आए हे भौजी के बहिनी। बस, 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 नइ माँ अब। अब इच करा सोचत रहिबो कि कुछु करबो भी? करबो फेरे करबो, घर जाबे तभे त करबो। त चल चली घर। हमन तो घरे जाबो, भौजी के बहिनी आहे। आहे, आहे, आहे। अब का करबो बे? भौजी ला हूत करा ना। त कइसे होही? अबे, तेहू तो करा, पहिली सब हो जाही। ले देख लेथंव करके। भौजी, ए भौजी, कहाँ हस वो? का हो गे जी गोल्डन? अरे काय करत हा? चाय वाय पिलाओ भाई, काय करत हा? हाँ? अजी मैं बूता करत हंव जी, अजी नइ जाने सकंव चाय वाय मैं ह। ये भौजी अपन देवर मन ल ओसने मत तड़पाओ भाई। अरे आवा किचन में लेके आवा, चाय बने हुए हे। ये ओसने मत करा भौजी, तुंहर हाथ ला हमन ला लागही जी। ये तुंहर बहिनी आहे का, ओकरे हाथ से भेजवा देवा ना। तुमन कइसे जाना कि मोर बहिनी आहे कहिके? अरे भौजी के बहिनी आही, अउ हमन नइ जानबो, अइसे हो नइ सके। देखा भौजी, सुख साबन होही त मत भेजवावा, हमन आके ले लेबो। हाँ? ए, तू कइसे बात करथे जी? हमर बहिनी सब बुता ल करथे, अल्लाह के आथे, चाय लेके आथे। वाह रे भकनन, तोर निशाना त एकदम करेक्ट हे बेटा। अरे भकनन के दिमाग रे, तें देखत जा आगे आगे का होथे तेला। भौजी के बहिनी आहे, चाय तो पीबो हमन। आज पीबो, पीबो, पीबो। ए लो जी, आप लोगों का चाय। काय? काय नहीं जी, चाय, चाय। अच्छा, चाय। त तुंहर नाम काय जी? हाँ? मोर नाव, मोर नाव लेटियारिन हे जी। हाँ? गए रे, तोर नाव ह मोर दिल ला छेद डारिस ओ। का कर डारिस? ओसने बात नो हे जी, एकर दिल ह चार दिन ला बड़ पिरात रहिस जाना, त तुंहर नाव ला सुन के ना एकर दिल पिरा छोड़ दिस। का दवाई लेके घूमथा तुंहर नाम जी? काय करिया, हमर बबा धर रहिस हे हमर नाम ला। आई, त डोकरी दाई काय करत रहिस हे जी? आई, हमर डोकरी दाई ह ओ घानी लुढ़क गे रहिस हे जी। ये ददा, ददा, रिसवा दे रे भौजी के बहिनी ला रे। ये भकनन ने तो आए के बाएं हो गे रे, एला तो पटाए आ रहेन, उल्टा रोवा डारेन। लेवा कहीं नहीं होय जी, डोकरी दाई तो रिहिस हे, ओकर दिन बार आ गे, ओकरे बर लुढ़क गे। हाँ? लेवा लेटियारिन, रिसा मत तुहा, तुहला हमन अपन पूरा गांव के खारे खार ला घुमाबो। अउ जतका तरिया हे, जतका नरवा हे, तेला सब ला दिखाबो तुहला। हाँ, तुहर मन खुश हो जाही हमर गांव ला घूम के जी। अउ हमन के संग म रहिहा त बिल्कुल खुश होहा। लेवा ना, कहा त घूम लेबो। हाँ, अउ हमन के गांव अच्छा लागही ना, त इहें तुहू बस जाहा जी। हमर दीदी ह तो हावे जी, अउ काय करबो हमन? ये तुहर दीदी तो हमर भैया संग रहिथे जी, त हमन के संग म तू नहीं रहिहा? नहीं रे गोल्डन, मोर संग म रही। हाँ बेटा, अभी डिसाइड कर ले, नहीं तोर संग म रही तेला। ये, तुमन काय काय होत हे जी? हाँ, कछु नहीं होत हे जी, हमन इसने आपस में बातचीत कर रहे हैं कि तुमला पहली कहाँ घुमाए ले जाबो काके। हाँ, हाँ, लेवा पहली घुमावा, अगर पसंद आ जाही त हम रुक जाबो इहें चला भाई। रुकेच बर लागही भौजी के बहनी, हमन तो हवन तुहर मन ला मनाने वाला। लेवा देखथन कतका दिलदार तेला। अब तो गोठियात गोठियात चाय ओह जुड़ा गे, बही गे, लेके जात हन। अरे, अरे, थोकुन, थोकुन, थोकुन। गए, भाग गे रे गोल्डन। ले ना यार, तहूँ हड़बड़ा जाथस, सच रुकही ना भौजी के बहनी हे, ओला पहले घुमान फिरान तो दे। सही कहत हस रे भाई, देखथन अब का होथे तेला। संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लागिस होही त लाइक, सब्सक्राइब और शेयर करे मत भूलहा। अउ ये वीडियो के दूसरा पार्ट चाहिए त कमेंट में जरूर बताहा। अउ जे भाई मन पहली कमेंट कर रहिस, ओमन के नाम सुनव। रोशन साहू। गजेंद्र वगेंद्र। अउ हे हेमन अउ डोमन। ये सब भाई मन ला तहे दिल से शुक्रिया। त रोशन भाई मन, अगर तुमन हमन के नेक्स्ट वीडियो म करेक्टर मन म अपन नाम मन ला लेवाना चाहत हा, त ये वीडियो म हमन ला कमेंट जरूर करिहा। मिलथन अगले वीडियो म, तब तक के लिए जय जोहार।